ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग शुभा मिश्रा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। प्रदेश म आज ले बेरोजगारी भत्ता योजना शुरू, पात्र हितग्राही मन ला हर महीना मिलही 2500 रुपया। मुख्यमंत्री ह सामाजिक आर्थिक सर्वेक्षण के काम के शुभारंभ करिन। ग्रामीण क्षेत्र म घर-घर जाके सर्वेक्षण दल मोबाइल एप्लीकेशन के माध्यम ले करही सर्वे के काम। अउ केंद्र सरकार ह डाकघर बचत योजना बर ए बछर अप्रैल ले जून के तिमाही बर ब्याज दर म करिन बढ़ोतरी। अब समाचार विस्तार ले। प्रदेश म आज ले बेरोजगारी भत्ता योजना के शुरुआत हो गे हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह रायपुर में ए योजना के शुभारंभ करिन। ए मौका म ओमन चार पात्र युवा मन ला बेरोजगारी भत्ता स्वीकृति के आदेश दिन। मुख्यमंत्री ह कहिन कि बेरोजगारी भत्ता दे बर ओमन ह विधानसभा सत्र के दौरान घोषणा करे रहिन अउ आज वित्तीय बछर के पहिली दिन ओला लागू कर दे गे हे। ओमन ह कहिन कि 1 अप्रैल ले बेरोजगारी भत्ता बर पंजीयन के प्रक्रिया शुरू हो गे हे। अप्रैल माह के कोनो भी दिन बेरोजगारी भत्ता बर पंजीयन करे अउ पात्र होए म 1 अप्रैल ले बेरोजगारी भत्ता दे जाही। श्री बघेल ह कहिन कि युवा हमेशा बेरोजगार ना रहे, एखर बर ओमन ला रोजगार मूलक प्रशिक्षण दे के योजना घलो बनाए गे हे। बेरोजगारी भत्ता योजना के तहत पात्र युवा मन के बैंक खाता म हर महीना 2500 रुपया भेजे जाही। बेरोजगारी भत्ता बर आवेदक मन ला छत्तीसगढ़ के मूल निवासी होए के संग उखर उम्र 18 ले 35 बछर के बीच होना चाही। आवेदक ला मान्यता प्राप्त बोर्ड ले 12वीं कक्षा पास होए के संग प्रदेश के कोनो भी जिला रोजगार अउ स्वरोजगार मार्गदर्शन केंद्र म 2 बछर पुराना पंजीयन होना जरूरी हे। उहें, आवेदक के परिवार के 1 बछर के आय 2.5 लाख रुपया ले जादा नइ होना चाही। प्रदेश म सामाजिक आर्थिक सर्वेक्षण के काम आज ले शुरू हो गे हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह रायपुर म आयोजित कार्यक्रम म सर्वेक्षण के शुभारंभ करिन। ए मौका म ओमन ह सर्वेक्षण दल ला हरी झंडी दिखा के आने-आने जिला मन बर रवाना करिन। सर्वेक्षण के ए काम प्रदेश भर म 3 अप्रैल तक चलही। ए दौरान सर्वेक्षण दल ग्रामीण क्षेत्र म घर-घर जाके मोबाइल एप्लीकेशन के माध्यम ले सर्वे के काम करही। ए सर्वेक्षण के उद्देश्य केंद्र अउ राज्य सरकार के जन कल्याणकारी योजना ला लोगन के जीवन स्तर म होने वाला प्रभाव के आकलन करना हे। केंद्र सरकार ह डाकघर बचत योजना बर ए बछर अप्रैल ले जून के तिमाही बर ब्याज दर ला बढ़ाए हे। केंद्रीय वित्त मंत्रालय के आर्थिक मामला के विभाग ह बताइन कि राष्ट्रीय बचत प्रमाण पत्र, एनएससी, म सबले जादा ब्याज दर बढ़ाए गे हे। ए 7 प्रतिशत ले बाढ़ के 7.7 प्रतिशत हो गे हे। सुकन्या समृद्धि बचत योजना के ब्याज दर अब 8 प्रतिशत हो गे हे, जेन पहिली 7.6 प्रतिशत रिहिस। पीपीएफ अउ बचत जमा योजना के ब्याज दर 7.1 अउ 4 प्रतिशत हो गे हे। वरिष्ठ नागरिक मन ला बचत योजना के 8 प्रतिशत के जगह अब 8.2 प्रतिशत ब्याज मिलही। किसान विकास पत्र के ब्याज दर 7.2 प्रतिशत ले बाढ़ के 7.5 प्रतिशत हो गे हे। किसान विकास पत्र के परिपक्वता अवधि 120 महीना ले घट के 115 महीना कर दे गे हे। बीजापुर जिला म आज सुरक्षा बल अउ माओवादी मन के बीच होए मुठभेड़ म पुलिस ह दू से तीन माओवादी मन के घायल होए के दावा करे हे। जिला के अतिरिक्त पुलिस अधीक्षक ह बताइन कि गंगालूर थाना क्षेत्र ले डीआरजी, सीआरपीएफ अउ एसटीएफ संयुक्त टीम सर्चिंग अभियान बर निकले रिहिस। इही दौरान सावनार अउ तोड़का के जंगल म माओवादी मन ह बीजीएल ले पुलिस बल ऊपर हमला कर दीन। इखर बाद जवान मन ह घलो जवाबी कार्रवाई करिन, जेखर बाद माओवादी मन जंगल के फायदा उठा के उहां ले भाग गिन। ए घटना के बाद पुलिस ह इलाका म सर्चिंग बढ़ा दे हे। इही बीच दंतेवाड़ा जिला म माओवादी मन ह नारायणपुर ले बैलाडीला तक चलइया एक यात्री बस म आग लगा दीन। जानबा के मुताबिक मालेवाही अउ बोदली के बीच माओवादी मन ह बस ला रोकिन अउ यात्री मन ला नीचे उतार के बस म आगी लगा दीन। सबो यात्री सुरक्षित बताए जात हे। उहें, नारायणपुर जिला म कुकड़ाझोर ले आकाबेड़ा के बीच माओवादी मन ह एक निजी कंपनी के केबल जला के रद्दा ला रोकिन। माओवादी संगठन ह रद्दा म उपसरपंच के हत्या के जिम्मेदारी लेके संबंध म बैनर पोस्टर घलो लगाए हे। केंद्रीय स्वास्थ्य मंत्रालय ह प्रदेश के तीन शासकीय अस्पताल ला राष्ट्रीय गुणवत्ता आश्वासन मानक प्रमाण पत्र प्रदान करिन। एमा सरगुजा जिला के सीतापुर सामुदायिक स्वास्थ्य केंद्र, महासमुंद के कोमाखान प्राथमिक स्वास्थ्य केंद्र अउ कोरबा जिला के गोपालपुर शहरी प्राथमिक स्वास्थ्य केंद्र शामिल हे। जानबा के मुताबिक केंद्रीय स्वास्थ्य मंत्रालय के टीम ह पाछू फरवरी माह म ए तीनों अस्पताल के निरीक्षण करके उहां के मरीज मन बर उपलब्ध करइया सुविधा के गुणवत्ता के परीक्षण करे रिहिस। रिहिस। टीम ह ए संबंध म मरीज मन ले फीडबैक घलो ले रिहिन। मरीज मन ला अच्छा स्वास्थ्य अउ सुविधा उपलब्ध कराए बर अस्पताल ला राष्ट्रीय गुणवत्ता आश्वासन मानक प्रमाण पत्र दे गे हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। हज यात्रा बर ए बछर छत्तीसगढ़ ले 649 लोगन के चयन करे गे हे। ए जानकारी छत्तीसगढ़ राज्य हज कमेटी के चेयरमैन मोहम्मद असलम खान ह दीन। ओमन ह बताइन कि राज्य ला कुल 649 सीट के आवंटन सेंट्रल हज कमेटी ह रैंडम डिजिटल सिलेक्शन के आधार म करे हे। एमा 327 पुरुष अउ 322 माई लोगन शामिल हे। चयनित हज यात्री मन के सूची हज कमेटी ऑफ इंडिया अउ राज्य हज कमेटी के वेबसाइट म उपलब्ध हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ले काली रायपुर म रायगढ़ जिला के पर्वतारोही याशी जैन ह मुलाकात करिन। ए दौरान याशी ह मुख्यमंत्री ला बताइन कि ओ ह माउंट एवरेस्ट के चढ़ाई बर जवइया 15 सदस्यीय टीम म छत्तीसगढ़ के अकेल्ला सदस्य हे। माउंट एवरेस्ट फतह करे बर निकले उखर टीम के ए अभियान 1 अप्रैल ले शुरू होके 45 दिन तक चलही। मुख्यमंत्री ह याशी जैन के उत्साहवर्धन करत ओला बधाई दीन अउ प्रोत्साहन राशि के रूप म 5 लाख रुपया दे के घोषणा करिन। ए मौका म मुख्यमंत्री ह याशी डहर ले माउंट एवरेस्ट फतह करे के बाद फहराए जाने वाला भारतीय राष्ट्रीय ध्वज अउ गढ़बो नवा छत्तीसगढ़ ध्वज के विमोचन करिन। रायपुर विकास प्राधिकरण आरडीए के अध्यक्ष सुभाष धुप्पड़ ह कहिन कि फ्लैट्स, प्लॉट, दुकान अउ आने-आने संपत्ति के बिक्री बर कोनो भी एजेंट अउ ब्रोकर के नियुक्ति नइ करे गे हे। यदि कोनो एजेंट कोई भी मनखे ला उखर इच्छा के अनुसार फ्लैट दिलाए के आश्वासन देथे, त ए बात गलत हे। श्री धुप्पड़ ह कहिन कि जेन लोगन ला फ्लैट, प्लॉट अउ दुकान खरीदना हे, ओमन सीधा रायपुर विकास प्राधिकरण के मार्केटिंग शाखा ले मिल सकत हे। जानबा के मुताबिक, रायपुर विकास प्राधिकरण डहार ले ईडब्ल्यूएस फ्लैट्स के आवंटन लॉटरी ले अउ आने फ्लैट्स, प्लॉट, दुकान, हॉल के आवंटन निविदा के माध्यम ले करे जाथे। प्रादेशिक समाचार एकांश आकाशवाणी रायपुर डहार ले जिले की चिट्ठी कार्यक्रम के प्रसारण काली संझा 6 बज के 5 मिनट ले 6 बज के 10 मिनट तक करे जाही। ए कार्यक्रम ला छत्तीसगढ़ के जम्मो आकाशवाणी केंद्र मन ह रिले करही। ए बखत के अंक म गरियाबंद जिला के बारे म जानकारी दे जाही। काली इतवार के हल्बी म साप्ताहिक समाचार बुलेटिन प्रसारित करे जाही। करीब 15 मिनट अवधि के ए साप्ताहिक समाचार बुलेटिन बिहनिया 7:30 बजे ले आकाशवाणी केंद्र जगदलपुर ले प्रसारित करे जाही। एला बस्तर संभाग म सुने जा सकही। अउ अब थोरकुन समाचार सार म। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह जन नेता बिसाहू दास महंत अउ लोक नाचा के जनक दाऊ दुलार सिंह मंदराजी के जयंती म ओमन ला नमन करिन। मुख्यमंत्री ह आज रायपुर के चौबे कॉलोनी स्थित महाराष्ट्र मंडल के नवा भवन के लोकार्पण करिन अउ धमतरी जिला के दोनार गांव म गाज गिरे ले खेत म काम करत किसान के मउत होगे। आखिर म प्रमुख समाचार एक घौं फेर। प्रदेश म आज ले बेरोजगारी भत्ता योजना शुरू। पात्र हितग्राही मन ला हर महीना मिलही 2500 रुपया। मुख्यमंत्री ह सामाजिक आर्थिक सर्वेक्षण के काम के शुभारंभ करिन। ग्रामीण क्षेत्र म घर-घर जाके सर्वेक्षण दल मोबाइल एप्लीकेशन के माध्यम ले करही सर्वे के काम। अउ केंद्र सरकार ह डाकघर बचत योजना बर ए बछर अप्रैल ले जून के तिमाही बर ब्याज दर म करिन बढ़ोतरी। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।